जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। आज विश्व बाघ दिवस, छत्तीसगढ़ के रिजर्व फॉरेस्ट म बढ़िस टाइगर के कुनबा, 19 ले 25 होए के हे प्रमाण। राष्ट्रीय शिक्षा नीति 2020 के शुरुआत के 2 साल पूरा होए म गृह मंत्री अमित शाह नवा कार्यक्रम के आज करही शुरुआत। कॉमनवेल्थ गेम्स म भारत अउ पाकिस्तान के बीच बैडमिंटन के आज होही मुकाबला। बंगाल म पार्थ चटर्जी अउ अर्पिता मुखर्जी ला आज मेडिकल टेस्ट बर अस्पताल ले जाए जाही। राज्यसभा के निलंबित सांसद के 50 घंटा के धरना आज दोपहर 1 बजे खत्म होही। पीएम नरेंद्र मोदी आज तमिलनाडु अउ गुजरात के करही दौरा। मुंबई म कोरोना के घटत मामला ला देखत हुए बीएमसी अपन जम्बो केंद्र ला करही बंद। शतरंज ओलंपियाड के विज्ञापन म नइ लगाए गइस पीएम मोदी अउ राष्ट्रपति मुर्मू के फोटो। मद्रास हाईकोर्ट ह तमिलनाडु सरकार ल लगाइस फटकार। यूपी म चित्रकूट म बीजेपी के प्रदेश स्तरीय 3 दिवसीय प्रशिक्षण शिविर के आज होही शुरुआत। भारत अउ वेस्ट इंडीज के बीच त्रिनिदाद म पहिला टी20 मुकाबला आज खेले जाही। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।